बढ़िया, आधा मन ताली बजावत हे, आधा मन पीठ ला ठठावत हे। आधा मन ताली बजावत हे, आधा मन पीठ ला ठठावत हे। मंच ले बाहिर हे, मतलब समाज ले बाहिर हे। बढ़िया, आधा मन ताली बजावत हे, आधा मन पीठ ला ठठावत हे, अउ मंच ले बाहिर हे, ते मन मच्छर कुदावत हे। जेन आदमी समाज ले बाहिर होथे, जेन आदमी समाज ले बाहिर होथे, ना वो घर के रहय, मैं नहीं कहत हों भाई। नतमस्तक प्रणाम हे आपके पावन धराधाम धर्म नगरी किरनाला। सियाराम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी के भाव से सादर प्रणाम करत हों। अउ प्रणाम ये सेती करत हों, तुमन लागत होही कि बबा बइठे हे, ओ रामचंद्र बबा हरे कहिके। हो सकथे रामचंद्र बबा घर में सुते होही। राम कथा में हनुमान जी आथे और आप में से कोई न कोई हनुमान हो, इसलिए आप सब ला हनुमान जी समझ के सादर प्रणाम करत हों। एक बार सादर प्रणाम, प्रेम से बोलो हनुमंत लाला भगवान की। ताली बजा के दबा, इको दबा दे, पूरे इको दबा दे, दबाय के काम चलत हे आजकल। रोहित काम तो चलत हे गा। सब बड़े आदमी अपन से छोटे आदमी ल दबाय के कोशिश करत हे। ले न भाई, हमन ला पैसा दे के बुलाहू, 15,000 रुपए दे के, त हमन ला बोलन देव न गा। हाँ, हाँ, हाँ। दबा दे न भाई, दबा दे, दबा दे, आजकल तेज काम चलत हे। आज की दुनिया में हर बड़े आदमी अपन से छोटे आदमी ल दबात हे, पड़ोसी पड़ोसी ल दबात हे। ते काली आबे, हमला लाल आंखी दिखाबे, एकर इतना औकात, पड़ोसी पड़ोसी ल दबात हे, गांव वाला गांव वाला ल दबात हे। तरिया मुंह कान धोत रहेन, ढोड़िया में एतका ल दबात। पड़ोसी पड़ोसी ल दबात हे, गांव वाला गांव वाला ल दबात हे, तरिया मुंह कान धोत रहेन, ढोड़िया में एतका ल दबात हे। बिलई कोन ल दबात हे? वाह, सुसु कहत हे, वाह। सुसु नहीं कहा, छुछू कथे, लागत हे चल देव ना। पड़ोसी पड़ोसी ल दबात हे, गांव वाला गांव वाला ल दबात हे, बिलई मुसवा ल दबात हे, मास्टर कोन ल दबात हे? वाह, मैडम ल कहत हे, वाह। मास्टर लइका ल दबात हे। अउ मैडम ल घलो दमकही, काबर नहीं दमकही, पढ़ाई छोड़ के मोबाइल में व्हाट्सएप चलाही त मैडम ल प्रिंसिपल नहीं दमकही का? बात करता है। पड़ोसी पड़ोसी ल दबात हे, गांव वाला गांव वाला ल दबात हे, मास्टर लइका ल दबात हे। अब उल्टा हो गे, अब वो सम्मान नहीं हे गुरुजी के, अब मास्टर लइका ल नहीं, लइका मास्टर ल दबा। जब ले प्रशासन नियम निकालिस, जब ले प्रशासन नियम निकालिस, हे का लइका मन ल धमकाना हे, ये प्रशासन के नियम के कारण अनुशासन समाप्त हो गे, ये प्रशासन के नियम के कारण अनुशासन समाप्त हो गे। अब मास्टर लइका ल नहीं, उल्टा लइका मास्टर ल दबात हे। पड़ोसी पड़ोसी ल दबात हे, गांव वाला गांव वाला ल दबात हे। ओ, ओकर झगड़ा होत रहय, डोकरी डोकरा ल दबा। ए तो ले दे के गांव में रामायण के आयोजन होय, डोकरा होथे, गांजा पियत बइठ बे गंजेड़ी, तो रामायण सुन ली जास। ओ डोकरा कहे, बोलबम, बोलबम। अउ गांजा पिए के बाद हम काकर ले कम? बोलबम। तोला सरम नहीं लागे गांजा पीबे? ओ डोकरा कहे, वाह, ते नहीं जानस का डोकरी, हमर शंकर भगवान गांजा पिए त हम नहीं पीबो। ओ डोकरी कहे, शंकर भगवान तो जहर घलोक पिए डोकरा, तेरा नंबर कब आएगा? ओ डोकरा कहे, सही बात हे डोकरी। ओ डोकरा कहे, सही बात हे डोकरी, जहर ल पिए के बाद आज तक कोनो माई के लाल बांचबे नहीं करिस। विष के कहूं अधिकता हो जाए, जहर कहूं ज्यादा हो जाए, कोनो आज तक माई के लाल बांचे नहीं डोकरी। लेकिन शंकर भगवान अतका सारा जहर पीस, शंकर भगवान अतका सारा जहर पीस, अतका सारा विष पीस, अउ विष ल पिए के बाद शंकर भगवान ल कइसे कुछु नहीं होय डोकरी? त डोकरी दाई का गजब के बात कहे दाई हो। ओ डोकरी दाई का गजब के बात कहे कि सुन डोकरा, रामायण ठउर में जाबे, अउ रामायण ल सुनबे नहीं त तोर पता कहाँ चलही? राम कथा में जा, राम कथा म सुन, तब जीवन के व्यथा दूर होही। कथा से व्यथा दूर होथे भाई साहब। राम कथा में जाबे अउ राम कथा सुनबे नहीं त जानबे कहाँ कि शंकर भगवान अतका सुंदर, अतका सारा जहर ल पीस अउ जहर पिए के बाद वो मरिस कइसे नहीं। शंकर भगवान कहिथे, सुनो भैया, मोर हृदय में राम बसे हे, मोर हृदय में कोन बसे हे? मोर हृदय में राम बसे हे, मैं विष ल पियों। मोर हृदय में राम बसे हे, मैं विष ल पियों। वो विष सीधा जाके काकर से जाके मिल गे? मोर हृदय में बसे राम से जाके मिल गे। मैं विष ल पियों, वो विष सीधा जाके राम से जाके मिल गे। विष राम से जाके मिलिस, त मोला विश्राम मिल गे, त मोला विश्राम मिल गे, त मोला विश्राम मिल गे। पड़ोसी पड़ोसी ल दबात हे, गांव वाला गांव वाला ल दबात हे, अउ तुमन ताली नी बजा के गाड़ा गाड़ा जोहार वाले मन ल दबात हे। एकेच बात कहूं मैं ह दाई हो, मन के बात ल बताए लागथे, अउ कभू न कभू किरना में राम कथा सुने बर आए लागथे, अउ कभू तो बिना कहे ताली बजा दे करो, ताली बजा के जोजियाए लागथे। ये बिलवा मन ला देख ले, कतिक मारपीट खेलत हे। अउ बिलवा हो, अउ बिलवा हो जाहू, कोनो चिन्ह नहीं सकी। अब इतना भी अपन आप ले बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिस हे। सियान मन बताथे, अउ सियान के बात ला धरना चाहिए कथे। सियान मन बताथे, मोर बबा अउ अंधियार में कोनो अंतर नहीं रहिस हे। सियान मन बताथे, मोर बबा अउ अंधियार जब दोनों कोई एके संग खड़े हो जाए ना, कोनो चिन्ह नहीं सके, केते मोर बबा हरे, केते अंधियार हे। इतना भी अपन आप ले बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिस हे। तो आज प्रेम से बोलो काली मैया की कहा। वाह, कोई बात नहीं, काली मैया के ताकत बतावत हंव आप सबला। काली मैया के ताकत का हे? कोई बात नहीं, तुमन बिलई हो, भगवान बना दिस, मतलब बिलई हे। अउ धमतरी में एक झन हे, ओला का कथे? प्रेम से बोलो बिलई माता की। अब ओकर ताकत, ओकर ताकत अद्भुत हे। काली माता कोन? नारी प्रीत में राधा बनी गृहस्थी में जानकी, नारी प्रीत में राधा बनी गृहस्थी में जानकी, और काली बनकर शीश काटे जब बात हो आत्मसम्मान की, जब बात हो आत्मसम्मान। एमन ल बिलवा कहाथों, एमन ल बिलवा कहाथों, गलत मत समझो। काबर? हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं भाई साहब, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग, स्कूल का काला ब्लैक बोर्ड, कईयों की जिंदगी संवार देती है, कईयों की जिंदगी संवार देती है। ताली बजा के झूला सुना। ओ my God, मैं छोटे मोटे आदमी की बात नहीं करूं, मैं बड़े आदमी, कौन से नगर बगल में, धरसीवां जैसे बड़े नगर के बात करता हूं मैं। ओ बस स्टेशन में सुबह सुबह कुन ठंड में दौड़थे तेला का कथे दाई हो? अब वो दाई ठीक कहाथे, जॉगिंग कहाथे, मात्र 1.5 साल बांचे दाई के। तहन वहू कब रेंगही पता नहीं चले। अब ओसने मन तो जाथे गा, जेला अपन जिंदगी ल बढ़ाना हे, ओला सुबेरे कुन दौड़े ला, जेला अपन जिंदगी ल बढ़ाना हे, ओला सुबेरे कुन दौड़े ला अउ जाना हे। अउ सियान मन गजब के बात कहे का, सुबह की हवा लाख रुपया की दवा। ओ धरसीवा में सब दौड़त हे, महूं लुदु लुदु दौड़त दौड़त जात। धरसीवा में बस स्टेशन में सब ताली पीटत हे, मैं पूछ परेंव तुमन ताली काबर बजावत हो? ओ सुबेरे कुन सब दौड़त हे, सुबह सुबह नवा नवा बूट, सुबह सुबह नवा नवा बूट, हाफ चड्डा, कई झन पहिने हे, कई झन। अउ सही बात तो बोले में का हे गा? आजकल तो सब फैशन, सब फैशन। एक कवि सुंदर से बात लिखे हे का, सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान। आजकल सब फैशन। ओ धरसीवा में सब दौड़त हे। ओ महूं लुदु लुदु दौड़त दौड़त जात रहेंव, सब ताली पीटत हे। पूछ परेंव, तुम लोग ताली क्यों बजा रहे हो? ओमन कहे, ताली बजाने से फायदा है। मैं कहूं, किसने बताया? ओमन कहे, बाबा जी बताए हैं। अंदर हे ते बाबा, वो बोले नहीं सकत हे। त कोन बाबा? ओ बाबा रामदेव। हमन कहेन कामदेव। बाबा कहे, ताली बजाओ, बाल लंबे और काले पाओ। एक दिन बीत गे दाई हो, फेर दूसरे दिन सब दौड़त हे, फेर ताली पीटत हे। मैं फेर पूछेंव, तुम लोग ताली क्यों बजा रहे हो? ओमन कहे, ताली बजाने से बाल लंबे और बाल काले होते हैं। उस जगह 15-16 झन दीदी मन थोथना ल धर के बैठे। मैं पूछ परेंव, सब कोई ताली बजात हे, तुमन थोथना ल काबर धर के बैठे हो? तुमन ताली बजाओ। ओमन कहे, का बतान बाबू, ओमन कहे, का बतान बाबू, हमन ताली ज्यादा बजा पारे रहेन, बाल लंबा होके छोड़, मेछा लंबा हो गे। हमन ताली ज्यादा बजा पारे रहेन, बाल लंबा होके छोड़, मेछा लंबा हो गे। धन तो आजकल गांव गांव में व्यवस्था हो गे ब्यूटी पार्लर के, त बांच गे, नहीं तो अपन अपन घर वाला ल कपाका मेछा ल दिखातेन। वाह, सुमन ने किया कमाल, सबसे पंडरू मेरे हूँ। आओ, दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ ऊपर करो। जिकर जिकर मेछा हे, केवल मेछा वाले मन। वाह, यह का ए गा, यह का ए गा? धर्म की। हाथ उठा के लगना चाहिए, किरना के पावन मंच हे। धर्म की। क्या बात! जेन जेन भगवान के नाम में हाथ उठात हो जाओ, भगवान तुम सब ला तुरते उठा दे। वो गलत मत समझो भैया, गलत मत समझो भैया। ऊपर उठना मतलब तरक्की करना। ए गांव में जेला दू बार इंदिरा आवास योजना मिले हे, वहू का कथे, "सरपंच भैया, मेरा तीसरा नंबर हो, कब आए?" अब सियान मन ज्यादा ऊपर मत उठ जाहू, नहीं तो राम नाम सत्य हो जाए। धर्म की रहन ले ले भैया, रहन ले ले, रहन ले ले। पहली जान ले लेने धर्म का हे, त खाना खिलाने वाला खाना खिलाना धर्म हे, चाय पिलाने वाला चाय पिलाना धर्म हे, पानी पिलाने वाला पानी पिलाना धर्म हे। तो मेरे को बताओ, दारू पिलाने वालों को दारू पिलाना, वह धर्म हे का दाई हो? धर्म हे का धर्म हे दाई हो? एक बार हमर महतारी मन बर जोरदार ताली चाहूं। वैसे दारू पिलाने वाला दारू पिलाना का हे? अधर्म हे। काबर? ए दीदी मन जानथे काला, हमर घर के रेगड़ू पीथे। चेपटी पी पी के पूरा पूरा चेपटा हो चुके हे। छट्ठी पूरा पूरा। दारू पिलाने वाला दारू पिलाना का हे दाई हो? वह चौक में जब मिले रहा दाई, का कहा हे? ऐसी बानी बोलिए, सबसे झगड़ा होए। ऐसी बानी बोलिए, सबसे झगड़ा होए, उससे झगड़ा मत करो जो अपने से तगड़ा होए। अउ मंदहा मन ओसने चे, अपन ले सकत भले लागही, अउ नी सके तेला, माँ कसम साहू भैया, मैं आज तक कुछ बोला हूँ भाई? अपन ले सकत भले लागही, अउ नी सके तेला, राम राम। मोला का कहा हे, चश्मा लगाए उल्लू की तरह दिख रहा, उल्लू का, मोला उल्लू कहा हे। चश्मा लगाए उल्लू की तरह दिख रहा का, महूं केहेंव चश्मा निकाल दूं ते गधा असन दिखबे। उही डाहर ले भैंसी जात रहा, भैंसी ल देखिस मोला कहे, बता भैंस पूंछ क्यों हिलाती है, मैं ठेका लेंव। भैंस पूंछ क्यों हिलाती है, महूं बता देंव, क्योंकि पूंछ में दम नहीं कि भैंस को हिला सके। दारू पिलाने वाला दारू पिलाना का हे दाई हो? अधर्म हे। काबर? पिए के बाद आदमी होश में नहीं रहे। काकर से कैसन बात करना चाही, कोन ला कदर देना चाही, कोन ला सम्मान देना चाही, आदमी सबला भूल जाथे। पिए के बाद ये दीदी मन ला मारे जाथे, पिए के बाद ये दीदी मन ला सताए जाथे, ये मन कलप कलप के रह जाथे। ये दीदी मन, कई ऐसे हमर दीदी होगे तो कड़वा जुबान के कारण कोनो फांसी अरो के मर गे, कोनो जहर खा के मर गे, तो कोनो रेलवे ट्रैक के नीचे में दब के मर गे। कबीर साहब कहिन, ये आदमी के कड़वा बोली के कारण ये दीदी मन कोनो जहर खा के मर गे, कोनो रेलवे ट्रैक के नीचे दब के मर गे, कोनो फांसी अरो के मर गे। ये पिए के बाद आदमी ये दीदी मन ला मारे जाथे, ये मन ला सताए जाथे, ये मन कलप कलप के रह जाथे। पिए के बाद आदमी अपन महतारी के कदर नहीं करे, अपन महतारी ल घर से निकाले जाथे। अउ नवरात्रि जब आथे तो माँ दुर्गा के सामने हाथ फैला के कहिथे का, हे दुर्गा माँ, मोला ये दे दे, हे दुर्गा माँ, मोला वो दे दे, हे दुर्गा माँ, मोला ये चाहिए। आपे बताओ, जेन अपन खुद के महतारी के कदर नहीं करे, तो दुर्गा माँ ओकर मांग पूरा कहाँ करही? दुर्गा माँ तो कहिथे का कि ए बेटा, ते मोर 9 दिन के उपवास मत रह रे, ए बेटा, ते मोर 9 दिन के उपवास मत रह रे, लेकिन अपन माँ बाप ल कभू एक दिन के लिए भूखा मत रख। बेटा, जेन घर ले तोर माँ बाप ल घर से निकालत हस, ओ घर ल बनाए में तोर माँ बाप के पसीना नहीं बेटा, खून बहे। जेन घर ले तोर माँ बाप ल निकालत हस, ओ घर ल बनाए में तोर माँ बाप के पूरा पूरा जिंदगी बीत गे बेटा। माँ बाप ल घर से मत निकाल, बड़ पाप होथे रे। ते मोर 9 दिन के उपवास मत रह बेटा, लेकिन अपन माँ बाप ल कभू एक दिन के लिए भूखा मत रख। भरे समाज के बीच में दीदी मन ल मारे जाथे, ए मन ल सताए जाथे, ए मन कलप कलप के रह जाथे। दुर्गा माँ कहिथे कि अरे मूरख, मरे के बाद सरग के कामना करथस। अरे मूरख, मरे के बाद सरग के कामना करथस। जीते जियत सरग तोला दू दू ठोक दे के रखे हंव बेटा, एक माँ हे, एक पिता हे। दो सरग तोर सामने हे, एक माँ हे, एक पिता हे। और अरे मूरख, मरे के बाद के सरग के कामना करथस, जीते जियत ये दोनों सरग के कदर नहीं करे, तो मरे के बाद वो सरग तोला कहाँ मिलही? एमन ला मारे जाथे, एमन कलप कलप के रह जाथे। वही बेरा ये दीदी मन के दिल के एक आवाज रहिथे का, न तेरी शान कम होती, न तेरा रुतबा ही घटा होता, न तेरी शान कम होती, न तेरा रुतबा ही घटा होता, जो गुस्से में कहा तुमने, काश वही बात हंस के कहा होता, काश वही बात हंस के कहा होता। आओ, अंतिम बात के साथ वाणी विराम, तब चलबो कथा के तरफ। आओ, धर्म की, जोरदार, जोरदार, धर्म की, अउ धर्म का। वाह, धर्म के नाश करे बइठे हे। अउ प्राणियों में दुर्भाव ना हो, प्राणियों में सद्भाव ना हो कहाथे। वाह, सद्भाव नहीं त का मतलब दीदी? ओ विश्व का हालत खराब हो। दुनिया में से कोनो आदमी नहीं हे जे नहीं ठगा हे, दुनिया में सब ठगा हे, महूं ठगा हूं। राजिम में कुंभ मेला लगथे, बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा मन आथे, नागा बाबा मन घलो आथे। हाँ, से कोनो नागा बाबा के सम्मान करना चाहिए। महानदी कुंभ में मैं नहाय गे रहेंव, अउ नहा के जइसे घाट के ऊपर चढ़त रहेंव, आगू में संत महात्मा के दर्शन, साक्षात नागा बाबा खड़े। मैं कहेंव धन्य जिनगी, धन्य जिनगी, सुत उठ के नहा हो अउ नागा बाबा के दर्शन होत हे, कहिके ओकर पाँव ल परत रहेंव दाई हो, ओकर पाँव ल जइसे परत रहेंव, ओ मोला कहे हट, मोर नागा बाबा समझबे, देखत नहीं मोर पटका ल कोई चुरा के भाग गे। वाह, वाह, ओ बाबा कठल गे, कोन से मंजन करथस बाबा, आधा मेछा झर गे। दुनिया में सब ठगावत हे, अउ बचना कहाँ हे? त नीम अउ पीपर के छांव, सबले सुघर हे मोर किरना। मैं अइसन गांव ला छोड़ के कहाँ जांव, जिहां सुख के हे ठांव, अउ सबले सुघर हे मोर किरना गांव। अब ए गांव के लिए एक बात कहना।